सिंध जो अमर रागी भगत कंवर राम। ओ नाले धणीअ जे बेड़ो तार मुंहिंजो नींदर आया मन माणी नींदर आया मन माणी मुखे आधार तुझो मुखे आधार तुझो नाले अलख जे बेड़ो तार मुंहिंजो। सिंध जी अज़ीम शख्सियत प्यार अमन मोहब्बत ऐं हम आहंगीअ जो अलम बरदार भगत कंवर राम हिकु अहिड़ो त सूफ़ी मंश इंसान हो जंहिंखे हिंद ऐं सिंध जे हर हिकु मज़हब ज़ात ऐं कबीले जा माण्हू तमामु घणी इज़त ऐं मान ॾींदा हुआ। पाण सूफ़ी भगत हुजण खां बि वधीक इंसान दोस्त ऐं फितरत दोस्त इंसान हो। हर ॾुखे जी मदद कंदो हो, हर मिसकीन ऐं मज़लूम जो हौसलो थींदो हो। संदसि इल्मी लियाकत त 5 सिंधी दर्जन ऐं अखरनि जी सुञाण ताईं महदूद हुई, पर अंदर जो सोजरो इलाही हुयुसि जंहिंजो जरको संदसि पेशानी में पियो बखंदो हो। ॾेख वेख खां कोहे दूर, कपिड़े लटे में सादड़ो, ॻाल्हि ॿोल में सवाझड़ो, निमाणो ऐं कुरपाइतो, बुढ़ा जवान ऐं ॿार त छॾे पर अध उघाड़े पैनू फ़क़ीर सां बि ॻाल्हाईंदो त ॿई हथ वधी ॼण हथ जोड़े माफ़ी वठी रहियो हुजे। कंवर सवाइ ॿाहूं ॿधण जे कंहिं सां बि मुखातिब न थींदो हो, जा आजिज़ी संदसि इबादत हुई। भगत कंवर राम 13 अप्रैल 1885 ईस्वीअ ते मीरपुर माथेले जे नंढड़े ॻोठ जरवार में जनमु वरितो। भगत कंवर राम जे वालिद जो नालो ताराचंद ऐं संदसि माउ जो नालो तीरथ बाई हो। जंहिं वक़्तु कंवर राम ॼाओ उन वक़्तु हिकु सूफ़ी संत खोताराम जरवार ॻोठ में आयो। ताराचंद हीउ नंढड़ो ॿारु खणी वञी संत खोताराम जी झोलीअ में विधो, जंहिं ॿार जो नालो कंवर राम रखियो। शुरूअ में कंवर राम सिंधी पढ़णु वेठो, उनखां पोइ फ़ारसी पिणु सिखियो। संदसि पीउ ताराचंद खे ज़मीन जो टुकड़ो हो। कंवर राम कॾहिं कॾहिं ॿनीअ ते झार हकलींदो ऐं नार बि हलाईंदो हो। जवान थियो त कोहर याने छोला विकिणणु शुरू कयाईं। उन दौरान ॻोठ हयात पिताफ़ी जे दरबार में भाई हासाराम खां गुरमुखी बि सिखंदो रहियो। दरबार में आए वए जी टहल टकोर पिणु कंदो हो। उतां जो हिकु संत सतराम दास खे संतनि ऐं भगतनि जूं कहाणियूं ॿुधाईंदो हो। उते ई कंवर राम सतराम दास खां भगत विझणु सिखी ऐं संदसि सुंग में पाण बि संत थियो ऐं सिंध जे संतनि जो सरताज बणिजी वियो। संत सतराम दास सां भगत कंवर राम जी हिकु वाक़े वसीले वाक़फ़ियत थी। हिकु दफ़े सतराम दास सुबुह जो जरवारनि में असुर महल भगत पए कई त छोलनि विकिणण वारे जो होको ॿुधाई। होको अहिड़ो मिठड़े आवाज़ में हो जो संत सतराम दास छोलनि वठण लाइ मजबूर थी पियो। उहो छोलनि विकिणण वारो छोकिरो कंवर राम हो, जंहिं संत सतराम दास खां पैसा वठण खां इनकार कयो ऐं संत सतराम दास जो प्यार पंहिंजाइप ऐं पाबोह ॾिसी हमेशह लाइ संदसि ख़िदमत में रही पियो ऐं उते ई रही भक्ति ऐं संगीत जी तालीम सां रची रेटो थियो। 1903 ईस्वीअ में मुंगरियानिन जे ज़मींदार भाई ओतोमल जी न्याणीअ सां संदसि शादी थी। जॾहिं भगत कंवर राम बाक़ाइदे भक्तियूं विझणु शुरू कयूं, उन दौरान ख़ैस जेकी कुझु मिलंदो हो उहो ग़रीबनि ऐं मोहताजुनि में विरहाए छॾींदो हो। हिकु भेरे भगत कंवर राम शहदाद कोट में अञा भगत विधी त हिकु फ़क़ीर दाह कई, ख़ाली झोली भरे ॾे, बचा पिया बुख में पाव थियनि। भगत पंहिंजी झोलीअ मां मुठ भरे उन फ़क़ीर खे ॾिनी। फ़क़ीर ॾिठो त उहे सिक्का चांदीअ जा न पर ट्रामे जा आहिनि। सो कावड़ मां सिक्का खणी भगत जे मुंहं में हयाईं ऐं ख़ैसि घटि वधि ॻाल्हाइणु लॻो। भगत कंवर खे चङो ख़ासो धकु लॻो। भगत जा प्रेमी उन फ़क़ीर ते कावड़िजी पिया, पर भगत हिकदमि उथी परस्तारनि खे रोकियो ऐं फ़क़ीर खे चयाईं, अबा ॾियण वारो बि अलाह ऐं वठण वारो बि अलाह, बाक़ी मारे ई हरू भरू मूं मिसकीन खे। ईअं चई ॿी मुठ बि भरे फ़क़ीर खे ॾिनाई। कंवर भगत वटि हिंदू मुस्लिम जो को फ़र्क़ु कोन हो। को बि सवाली ईंदो हो त ख़ाली मोटी न वेंदो हो। अॻिते हली कंवर राम पंहिंजी टोलीअ सां गॾु भगत करण लाइ ॿाहिरि वञणु लॻो त केतिरा ई ग़रीब ऐं यतीम वटसि सवाल खणी ईंदा हुआ, जेकी भगत कंवर राम पूरा कंदो हो। हिकु भेरे हिकु सवालीअ न्याणीअ जी शादीअ में मदद लाइ सवाल कयो। कंवर राम उते झोली झले सोन चांदीअ जे गहन सां गॾु 1100 रुपया जमा करे सवालीअ खे ॾिना। अहिड़ीअ तरह कंवर राम केतिरनि ई सवालनि जी मदद कंदो रहंदो हो। भगत कंवर राम भक्तीअ जी गायकी या लोक राग में जेका जाइ विलारी, तंहिंमें पंहिंजे दौर जे ऐं ख़ासि करे पोएं दौर जे सभिनी भगतनि खे पोइ ते छॾे वियो।
हिन पंहिंजे आवाज़ जे जादूअ ऐं अंदाज़ सां सिंध में भक्ति गायकीअ जो नओं बुनियादु विधो। सिंध में भक्ति ॻाइण जो अंदाज़ टोलनि जी सूरत में वजूद में आयो। भगत कंवर राम जो टोलो हूअं त मशहूरु हो, पर भगत साहब सदाईं अकेलो ॻाईंदो हो ऐं अहिड़ो त मुनफ़रद अंदाज़ में ॻाईंदो हो जो भगत कंवर राम जे ॻायल सुफ़ियाणे कलामनि जो नक़ल करणु मुश्किल आहे। जेतोणीकि राग जी दुनिया में सभिनी ॻाइणनि हिन महल ताईं कंहिं न कंहिं तरह राग खे पंहिंजे गुज़र सफ़र जो ज़रियो बणायो, पर भगत कंवर राम वाहिद रागी हो जंहिं राग जी कमाई ग़रीबनि ऐं मिसकीननि जी मदद लाइ कतब आंदी। चवनि था त हिकु भेरे भगत कंवर राम पीर जे ॻोठ वारे मंदर में पई ॻायो ऐं आख़िरी राणो पई ॻायाई त पुलिस अची कड़के। हिकु फ़रियादीअ कर्ज़नि जे ओगाइण लाइ हिकु माण्हूअ खे पुलिस जे हवाले कयो त कंवर राम उनखे छॾाइण लाइ झोली कई ऐं राग तॾहिं बसि कयाई जॾहिं फ़रियादीअ चयो त साईं मुंहिंजा पैसा पूरा थी विया। कंवर भगत जे आवाज़ जे जादूअ सवे माण्हुनि खे मोहे विधो। ॻोठनि में माण्हू निंड्रूं फिटाए संदसि राग में शरीक थींदा हुआ। कंवर राम सूंहं ऐं सुर जी जेका हाक पंहिंजे वक़्त में पैदा कई सा अॼु ताईं कंहिं बि ॻाइणे खे नसीब नाहे थी। कंवर राम ज़िंदगीअ जो आख़िरी राग मांझंद में ॻायो। मांझंद शहर मां ॻाए रेल में चढ़ी दादूअ में लथो ऐं उतां बि गाॾीअ में सखर वञण लाइ रुक स्टेशन ते पहुतो त जान मोहम्मद जलबाणीअ बंदूक हणी खेसि ज़ख़्मी करे विधो। गाॾी में इलाज न थियण सबबि बागड़िजी स्टेशन ताईं रतु वहण सबबि कंवर राम लाड़ाणो करे वियो। सखर रोहिड़ीअ ऐं ॿियनि शहरनि में हिंदू तोड़े मुस्लमान हिन अफ़सोसनाक हादसे ते ग़म में ॾाढो मुश्तइल थिया। इहो हादसो 1 नवंबर 1939 ईस्वीअ ते थियो ऐं संदसि अग्नि संस्कार 2 नवंबर ते कयो वियो। संदसि आख़िरी आरामगाह रहड़कीअ में संत सतराम दास जे क़दमनि में आहे। हीअ दुनिया सभु दरिया को तारू तंहिंमें हिकिड़ी लहर लोभ जी ॿियो आतिश जा बियाड़ा सदके करे सा तरी वया हिन तार